सीएम भूपेश बघेल के लगातार प्रदेश के दौरा हे जारी। विकास कार्य के समीक्षा के संग लोगन ले गोठबात कर सीएम लेवत हे फीडबैक। दौरा ले मिले जानकारी के अनुसार आगे के विकास बर रणनीति करे जाही तियार। दंतेवाड़ा म सुरक्षा बल के जवान अउ नक्सली मन के तीन जगह मुठभेड़ के खबर। सर्चिंग के दौरान शुरू होइस गोलीबारी। बिहनिया शुरू होए मुठभेड़ मंझनिया 12 बजे तक रहिस जारी। रायपुर के परिवार के कांकेर म मिलिस लाश। लॉज म पति पत्नी फांसी लगा के करिस खुदकुशी अउ दू लइका मन ला जहर दे के उतारिस मौत के घाट। प्रदेश म सीएम के दौरा होए के बाद भी जांजगीर के कई गांव मन म सरपंच अउ सचिव के मनमानी हे जारी। पंचायत भवन म कई महीना ले लटके दिखत हे ताला, सरपंच सचिव दिखत हे नदारद, ग्रामीण मन ला होवत हे भारी परेशानी। भिलाई म अवैध रूप से कब्जा करइया मन ऊपर बीएसपी प्रबंधन लगातार करत हे कार्रवाई। संपदा न्यायालय ले मिले आदेश के बाद हटाए जात हे अवैध निर्माण। सबसे व्यस्ततम सिविक सेंटर म अवैध रूप से बनाए गए दुकान ल करे गइस नेस्तनाबूद। गर्मी के चलत प्रदेश के कई गांव अउ जंगल भीतर के ग्रामीण मन ल नइ मिलत हे प्यास बुझाए बर स्वच्छ पानी अउ शीतल जल। कवर्धा जिला म आदिवासी मन डबरा म भरे गंदा पानी पिए बर हे मजबूर। जशपुर जिला म बदमाश मन के बाढ़त जात हे हौसला। बगीचा के गैलुंगा गांव म दू बाइक सवार बदमाश मन एक महिला ल मारिन गोली, महिला होइस गंभीर रूप से घायल। वारदात के बाद पुलिस होइस सक्रिय। कवर्धा जिला म फेर पहुंचिस एक हाथी के दल। हाथी के छह सदस्यीय दल म दू नन्हा हाथी हे शामिल। गन्ना अउ महुआ के स्वाद बर हाथी होवत हे आकर्षित। अउ प्रदेश म रबी फसल ले किसान मन के मोह होवत हे भंग। किसान मन के अरुचि ले रबी फसल के रकबा लगातार होवत हे कम। अन्य वैकल्पिक फसल म किसान मन के बाढ़त हे रुझान। कोरबा म घर भीतर घुसर के छेड़छाड़ अउ मारपीट करइया एक आरोपी ल रामपुर पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी ह आए दिन वार्ड म गुंडागर्दी मारपीट के घटना ल देवत रहिस अंजाम। गिरफ्तार करे गए आरोपी ऊपर इंस्पेक्टर राजीव श्रीवास्तव ह कई ठन धारा लगा के आरोपी ल भेजिस जेल। बिलासपुर के परसदा क्षेत्र म लगभग 3 महीना पहिली होए हत्या के मामला ल सुलझाइस पुलिस। हत्याकांड ल अंजाम देवइया आरोपी होइन गिरफ्तार। मृतक किराना व्यवसायी द्वारा बेचे गए जमीन के पइसा ल हथियाए बर भाई अउ छोटे बेटा संग मिल के एक नौकर ह हत्याकांड ल दिए रहिस अंजाम। फ्रांस म आयोजित होवइया विश्व स्तर के कांस फिल्म फेस्टिवल म छत्तीसगढ़ के फिल्म बैलाडीला के करे जाही प्रदर्शन। कांस फिल्म फेस्टिवल के 17 से 25 मई तक करे जाही आयोजन। कोरोना के बूस्टर डोज लगवइया मन म छत्तीसगढ़ होइस पीछे। देश म प्रदेश के स्थान हे 20वां। प्रदेश के दुर्गम अउ नक्सल प्रभावित चार जिला बूस्टर डोज लगाए म बनाए हे अपन स्थान। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के मुख्य परीक्षा 26 मई से होही शुरू। आयोग कति ले जारी करे गइस कार्यक्रम। 2548 अभ्यर्थी रायपुर, बिलासपुर, अंबिकापुर, जगदलपुर अउ दुर्ग भिलाई म देवाही मुख्य परीक्षा। रामानुजगंज पहुंचे सीएम भूपेश बघेल नेत्रहीन बालिका चंदा अउ रिया के इलाज बर उठाइस बीड़ा। दूनों नोनी मन के इलाज बर राज्य शासन उठाही पूरा खर्चा। नोनी मन के मां ला हर संभव मदद करे के दिहिस आश्वासन। राष्ट्रीय सेवा योजना प्रकोष्ठ गुरु घासीदास विश्वविद्यालय बिलासपुर छत्तीसगढ़ के कला अध्ययनशाला इकाई अउ जीव विज्ञान अध्ययनशाला इकाई के संयुक्त तत्वाधान म 7 दिवसीय योग कार्यशाला के आयोजन 1 से 7 मई 2022 तक करे जावत हे, जेकर उद्देश्य हे अंतर्राष्ट्रीय योग दिवस 21 जून ले पहिली योगासन के प्रशिक्षण अउ उनकर वृहद रूप म जनमानस म प्रचार प्रसार करना। शुक्रवार के योग कार्यशाला के छठवां दिन रहिस, जेमा राष्ट्रीय सेवा योजना के स्वयंसेवक, उनकर अभिभावकगण अउ शिक्षक मन ह 100 ले भी ज्यादा संख्या म भागीदारी दिहिस अउ एकर सोशल मीडिया के कई प्लेटफॉर्म जैसे फेसबुक, इंस्टाग्राम अउ यूट्यूब म बिहनिया 6 बज के 15 मिनट म एक साथ लाइव प्रसारण भी करे गइस। कोरबा के विकासखंड करतला म आज ले शुरू होइस तेंदूपत्ता के तोड़ाई। गांव के लोगन मन बड़े बिहनिया से टिफिन म बोरे बासी ल धर के तेंदूपत्ता के तोड़ाई बर रूख राई कति बर बढ़ाइन अपन कदम। तेंदूपत्ता के बढ़िया मूल्य अउ कई लाभ मिले के सेती लोगन मन के तेंदूपत्ता तोड़ाई म दिखत हे भीड़ अउ उत्साह। रायपुर अउ धमतरी के बीच राखी थाना क्षेत्र म होइस बड़का हादसा। बस अउ ट्रक म होइस जोरदार भिड़ंत। बस के पाछू आवत कार के घलो उड़ाइस परखच्चा। कार ड्राइवर के होइस दर्दनाक मौत। बालोद जिला म देखे ल मिलत हे जंगली सुअर मन के हमला अउ कहर। चार जगह म सुअर मन लोगन ऊपर करिस हमला, आठ लोगन होइस गंभीर रूप ले घायल। पिता द्वारा अपन लइका के कस्टडी मांगे जाए वाले याचिका म हाई कोर्ट के आइस फैसला। पत्नी द्वारा जींस पहिने जाए के कारण बतात हुए लइका के मांगे रहिस कस्टडी। हाई कोर्ट कहिस, जींस पहिने या कोनो पुरुष संग घूमे ले महिला के चरित्र के नइ करे जा सकय आकलन। रिटायर्ड पटवारी के मृत्यु होए म परिजन मन सड़क करिस जाम। जांजगीर के मुलमुला म सड़क म शव ल रख के करिस प्रदर्शन। रिटायर होए के 3 साल बाद भी फंड अउ पेंशन नइ मिले म इलाज के अभाव ले निधन होए के परिजन लगाइस आरोप। अवैध उत्खनन के मामला म कोरबा कोतवाली पुलिस के दिखिस जबरदस्त कार्रवाई। 10 ट्रैक्टर ल करिस जब्त। बताए जाथे के रेतघाट के सीमा ल छोड़ के दूसर जगह ले चोरी के घटना ल देवत रहिस अंजाम। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।